सः ॐ महाधनाय नमः श्रीं ह्रीं ॐ जन्माधिपाय नमः ॐ ह्रीं ॐ महादेवाय नमः ऐं ह्रीं ॐ सकलागमपारगाय नमः ॐ ह्रीं ॐ तत्ताय नमः ऐं ह्रीं ॐ तत्त्वविदे नमः ॐ ह्रीं एकात्मने नमः श्रीं ह्रीं विप्लवाय नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः ॐ विष्णुवे भूषणाय नमः ऐं ह्रीं ॐ ऋषये नमः ॐ ह्रीं ॐ ब्राह्मणाय नमः श्रीं ह्रीं ॐ ऐश्वर्याय नमः ॐ ह्रीं ॐ जन्ममृत्युजरातिगाय नमः ॐ ह्रीं ॐ पञ्चतत्त्वसमुत्पत्तये नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः ॐ विश्वेशाय नमः ॐ ह्रीं ॐ विमलोदयाय नमः ॐ ह्रीं ॐ अनाद्यन्ताय नमः ॐ ह्रीं ॐ आत्मयोनये नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः ॐ आदित्याय नमः ॐ ह्रीं ॐ गतपाराय नमः ऐं ह्रीं ॐ बृहस्पतये नमः श्रीं ह्रीं ॐ कल्याणगुणनामाय नमः ॐ ह्रीं ॐ पापज्ञाय नमः ॐ ह्रीं ॐ पुण्यदर्शनाय नमः ॐ ह्रीं ॐ उदारकीर्तये नमः ॐ ह्रीं ॐ भोग्योगिने नमः ॐ ह्रीं ॐ सत्योगिने नमः ह्रां ह्रीं ॐ सदसत्रपाय नमः ह्रां ह्रीं ॐ सदसत्रपाय नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः ॐ नक्षत्रमालिने नमः ह्रां ह्रीं ॐ स्वाधिष्ठानाय नमः ॐ ह्रीं ॐ षडाश्रयाय नमः ॐ ह्रीं ॐ पवित्राय नमः ॐ ह्रीं ॐ ब्रह्मज्योतिषे नमः श्रीं ह्रीं ॐ वसवे नमः ॐ ह्रीं ॐ रामाय नमः ॐ ह्रीं ॐ पापनाशाय नमः ॐ ह्रीं ॐ मणिपुराय नमः ह्रौं ह्रीं ह्रौं शान्तहेने नमः ह्रौं ह्रीं ह्रौं सः ॐ महाज्योतिषे नमः ॐ ह्रीं ॐ अनुत्तमाय नमः ॐ ह्रीं ॐ मापामहाय नमः ॐ ह्रीं ॐ जनस्तन्दाय नमः ॐ ह्रीं ॐ महादितये नमः ॐ ह्रीं ॐ सन्द्योगिने नमः ॐ ह्रीं ह्रौं सशेनाय नमः ॐ ह्रीं ॐ स्ववशद्भक्ताय नमः ॐ ह्रीं ॐ अद्युललये नमः ॐ ह्रीं ॐ अस्तमिने नमः ॐ ह्रीं ॐ उपल्दाय नमः ॐ ह्रीं ॐ इनवक्स्वलाय नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः ॐ स्वं ज्योतिषे नमः ह्रां ह्रीं ॐ ह्रौं सः स्वं ज्योतिषे नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः
ॐ महाज्योतिषे नमः ॐ ह्रीं ॐ अजं सदाय नमः ॐ ह्रीं ॐ पिङ्गलाय नमः ॐ ह्रीं ॐ पपिमश्शरय नमः ॐ ह्रीं ॐ कायनितमाये नमः ॐ ह्रीं ॐ हरिनाये नमः ॐ ह्रीं ॐ रौस्तघ्नाय नमः ॐ ह्रीं ॐ महादिव्ये नमः ॐ ह्रीं ॐ विश्वपतये नमः ॐ ह्रीं ॐ बक्लमाय नमः ॐ ह्रीं ॐ केष्टवे मुने नमः ॐ ह्रीं ॐ बबाय नमः ॐ ह्रीं ॐ गपक्वराय नमः ॐ ह्रीं ॐ सदं ज्योतिषे नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः ॐ स्वरज्योतिषे नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः ॐ महाज्योतिषे नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः ॐ महाज्योतिषे नमः ॐ ह्रीं ह्रौं अचक्रमाय नमः ॐ ह्रीं ॐ अम्बनाय नमः ॐ ह्रीं ॐ कपिनश्शसवे नमः ॐ ह्रीं ॐ आननत्माय नमः ॐ ह्रीं ह्रीं ॐ कैकममा नमः ऐं ह्रीं ॐ ज्ञानस्तन्नाय नमः ॐ ह्रीं ॐ महावीतये नमः ॐ ह्रीं ॐ विश्वपतये नमः ॐ ह्रीं ॐ अटतिभिः नमः ॐ ह्रीं ॐ इष्टयोगिने नमः ॐ ह्रीं ॐ अपर्गलामाय नमः ॐ ह्रीं ॐ विवक्ष्मणाय नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः ॐ स्वदं ज्योतिषे नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः ॐ महाज्योतिषे नमः ह्रां ह्रीं ह्रौं सः ॐ महाज्योतिषे